नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरों से सिलसिलो जारी है। इन वक्त के मुंबई में खबर ॾींदा बॉलीवुड जे नाले वारी अदाकारा दीपिका पादुकोण डिप्रेशन दौरान ज़हन में पैदा थियल नाकारी ख्यालनि तां पर्दो खणी छॾियो। अदाकारा दीपिका पादुकोण भारती जे नाले वारे क्विज शो कौन बनेगा करोड़पति में शरीक थी ऐं मेज़बान अमिताभ बच्चन सां दरपेशन बाबति गुफ्तगू कंदे मुख़्तलिफ़ इंकशाफ कया। अदाकारा ॿुधायो त 2014 में डिप्रेशन जो शिकार थियसि, घणो परेशान हुयसि छो त माण्हू उन बारे में ॻाल्हाईंदा बि न हुआ। इहो हिकु ख़राब दाग हो जंहिं बाबति माण्हू खे घणी ख़बर न हुई। उन दौरान मूंखे महसूस थियो त मूं वांगुरु केतिरा माण्हू आहिनि जेके अहिड़ी ज़हनी कैफ़ियत सां मुंहुं ॾेई रहिया आहिनि। दीपिका ॿुधायो त ओचितो मां अजीब जज़्बा महसूस कंदी हुअसि, अकेलाइप जो अहसासु थियण लॻो हो। मूंखे कंहिं सां मिलण, ॿाहिरि वञण या को बि कमु करणु न वणंदो हो। मूंखे लॻंदो हो त मुंहिंजे जीअण जो को मक़सदु ई न आहे। उन वक़्तु मां जीअण न चाहींदी हुयसि। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।